हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। त संगवारी हो, अभी सुबह के अराउंड 7 बज गे संगवारी हो, और वीडियो अपलोड हो गे हे, ठीक है। आ देखत काला पे लगाए हों, तो साफी लगाए हों का, बहुत ज्यादा गर्मी करत हे काल, ठीक है। तो अउ सुबह अभी बनियाई नहीं पिन्हे रहे हों, तो एदे साफी ला पिन्हे हों। अउ आज बर्थडे मनाबो संगवारी हो, बने रहू, कहूँ मत जाहू मत भाई। आज के वीडियो तो देख लू भाई, अतका दिन के लिए स्किप कर करके देखथो देखथो, आप मन ला रिक्वेस्ट है, आज के वीडियो पूरा पूरा देख लू भाई। आप भाई के बर्थडे, आप मन के भाई के बर्थडे आज, तो आज के ब्लॉग कंटिन्यू देखत रहो चिपक के, प्लीज प्लीज, आप मन ला निवेदन है। और ये दे चाय, रोशनी मोला चाय दिस हे। संगवारी हो, एदे रोशनी खाना पका के दे, कैसे पसाथे देखो तो, इसने अलगा दे, ए दे। संगवारी हो, अभी सुबह के टाइम है और सुबह सुबह बर्थडे मनाहा कहत हों, शाम ला नहीं देखूँ, काबर शाम शाम के मोला जाना है बरतिया भाठा, वहाँ कार्यक्रम है, मुस्कान साहू आथे, तो ओकर ला मोला जाना है ना, तो फटाफट करबो। ये तो रोशनी खाना पीना पका डरिस, खा लेथों सुबह के खाना ला। और जैसे 8-9 बजही तहन, 7-8 बजही तहन तैयारी करे के चालू करबो बर्थडे के, ठीक है। तो चलो आप मन बने रहो कंटिन्यू, आज स्किप मत करो भाई। तो संगवारी हो, अभी के 10 बज गे संगवारी हो, मैं नहा धो के रेडी हो चुके हों, शर्ट भी पिन ले हों, आज पंछा पिन्हे हों, एक ठा जींस पिन्हे, बाँचे वाला पिनहूँ। और ये दे जगह रोशनी है, देखत हस, एक झी टकला हमर के चुंदी मुड़ी ला कोरथे बढ़िया से। आ दे हमर छोटे टकला, हमर छोटे भतीजा, और ये दे हमर एक झी अउ का, ये भी भतीजा च ए, ये दे तीनों झी आ गे हे, ये दे अभी बर्थडे मनाए बा, एमन पहली मेहमान है, सब झी आ गे हे, ये दे। हेलो गाइस कह दे बेटा, हेलो गाइस कह दे। Hello guys. Hello guys कह दे, कह दे। हेलो गाइस कह। हाँ, और संगवारी हो, ये दे फुग्गा ल भी फुलो लेहन, ये दे थोड़ा बहुत जैसे तैसे करके, ठीक। तो चलो आप मन बने रहो। तो संगवारी हो, अभी के अराउंड 10 बज गे संगवारी हो, 10, 10:30, 11 बजने वाला जी, काफी समय हो गया, अतका जन 10 बजे बोल रहे हैं आप मन ला, तो बहुत समय हो गए। हमर छोटे चिटरी नाच नाच के बेचारा परेशान हो गए। आए मन तैयार होत होत ना, अभी होते जी मम्मी मन और दीदी मन और सब झन ये दे आ गे हे अभी, ये दे, तो ये दे मम्मी आ गे हे, ये दे दीदी आ गे हे, ठीक है, आ ये दे रोशनी के देवरानी आ गे हे, ठीक है, सब झन आ गे हे। तो चलो, ये दे हमर केक रेडी होत हे। तो हमर भाई एक झी आत हे, ये दे मोबाइल पकड़े बा, ठीक है, मोबाइल पकड़ही हो। चलो, आप मन बने रहो। तो संगवारी हो, सब झन पूरा इकट्ठा हो गए फैमिली के साथ में, और बाहर के कोई नहीं आए हैं फिलहाल। और आप मन अगर अच्छा से प्यार और दुलार दोहू ना, और अच्छा सक्सेस मिलही, ते दिन एकर से बड़े से बड़े पार्टी करहूँ। बस आप मन प्यार और दुलार बनाए रखो, चैनल ज्यादा से ज्यादा शेयर करो, सब्सक्राइब करो, सारा कुछ। और ये जिंदगी के मोर फर्स्ट टाइम, मोर लाइफ के फर्स्ट टाइम बर्थडे मोर, अभी तक ना मोर मम्मी पापा कोई अभी बर्थडे नहीं मनाए रहे हैं मोर रंडी के, तो फर्स्ट टाइम मोर बर्थडे, त आप मन ज्यादा से ज्यादा प्यार दुलार दू। और सिर्फ आप मन के लिए बर्थडे ला मनात हों, काबर कहे मैं पहली ना कभू बर्थडे मनाए के मोर मन नहीं रहिसे। जब से मैं यूट्यूबर बने के इच्छा होए और यूट्यूब में वीडियो डालता, तो आप मन के खुशी के लिए, काबर मोर डेली लाइफ स्टाइल चलथे, तो आप मन ला मोर जिंदगी के हर पल, हर खुशी ल बताए के इच्छा रथे, आप मन के साथ शेयर करना पड़थे और दिखाना पड़थे, ठीक है। तो आप मन बर ही ये सब ताम झाम ला करे हों और मोर बर्थडे ला मनात हों, तो अब से स्टार्ट होथे मोर बर्थडे, मैं हर साल मनाहूँ आप मन बा, और प्यार और दुलार ला बनाए रखू भाई, ठीक है। तो सब झिन ए दे इकट्ठा हो गए हैं। आए देखो लइका पिचका सब झी जतका बनथे ततका। आए देखो ना, जैसे बनथे तैसे दे फुग्गा सुग्गा बना लेन भाई। कोई सजावट करे के कोई जगह बनिस नहीं है जगह, तईच मोला पकवा देथे फुग्गा मन ले दे, ठीक है। तो दे हैप्पी बर्थडे वाला एक ठा दे नया डिजाइन के, तेला भी मैं लगाहूँ। एक ठा आगू कर देथों, एक ठा आगू। एक ठा रहन दो ना, एक एक ठा करो। एक ठा रहन दो। मोला दे। LELOP। तो संगवारी हो, जलाथन पहली कैंडल। चलो संगवारी हो, सेलिब्रेट करथन मोर बर्थडे, ठीक है। भाभी भी आ गए, भाभी नहीं आ रही, सॉरी, बगल में, ठीक। तो सब जन इकट्ठा हो गए, तो चलो बर्थडे मनाथन। लागे। थोड़ा सामने सामने आबे ना, आवाज ना। काका ला देबे। लड़के लड़के के खा जाओ। नमूना देना कहा थे गोरू सान। पहले तो नानबुटिया ला खवाओ, हर का करत रहिस। खवावा जी, खवावा वाला। खोलो ना, खोलो ना कहत रहिस बेचारा। खवाए नानबुटी। लो। जागे तो। इधर आज वो मन लो। ओला दे देते हैं। राज निकाल के खावा ना तो। रुक, रुक, 1 मिनट, 1 मिनट, देत हों, दे। रुक, रुक, 1 मिनट। ओला नहीं ऊपर के लगे, ध्यान दो। तो संगवारी हो, पूरा गिफ्ट है। अरे मोर बर गिफ्ट। अरे मोर तरफ से। ए दे हमर रोशनी दे हे गिफ्ट। ए दीदी दे हे उड़िया में। अउ ए दे जगह काय बना है? गिफ्ट छोटे रही तई ला इसने में हाँ कर बर्थडे मनात रही की। हाँ, बर्थडे मनात रही। ए दे भाभी 100 रुपये दे हे, ठीक है। आए दे मम्मी 100 रुपया, मोर गिफ्ट। नहीं बतावे, सब बताते। आए दे हमर चुचरू का करे देखा थे? फुग्गा दे। का करे बेटा? फुग्गा दे। हेलो का दे। एती, एती, हेलो का दे। हेलो का दे, हेलो का दे। त सब जी कुछ कह दो। ये दे संगवारी हो मोर कैमरामैन, ठीक है। करण और खवा दो। करण। दाल उल्टा खा दे ते। यार, कहाँ है करण? नहीं खाए ते, मेरे सब झन ला खवा। वो खवा दो, ही लो, ही लो। यार, ये जूठा कछु नहीं हो। दे दे, मला दे दे तो। हजारों साल ये वादन जियो, हजारों साल। ये गाना गा रही है सब जने, ठीक है? और फुल दबा के लाइक सब्सक्राइब देना। हाँ, सब ये थोड़ा आने ना तो भाई, एकदम नान तो दही को ठीक को, चलो को, चाओ। देख तो। इधर। एती आ जा थोकन। हाँ, चल, बोल, काय कहा था? लइका दिन ला तो बर्थडे नहीं मनात रहे, त आप अपन उहे होइसे बर्थडे मनात हे। अउ? गरीब रहे त आप बढ़िया तो रखे, अब कर ले। अब अमीर हो गए ना। गरीबे चल संगवारी हो। हाँ, बड़े हो गए तो मना सकते हैं। आ छोटे में तो हम नहीं जानत रहे ना, अड़ही रहे ना, पढ़े गुने नियन त कहीं से नहीं। अपन अपन वहाँ पूजा होथे, अपन अपन बुद्धि आथे, मन पढ़ी से। बाल बच्चा मन त अपन अपन बर्थडे मनाथे। तो सब्सक्राइब करे बोल दे तो कर। लड़की के मुड़ी। सब्सक्राइब करिहा। और लाइक करू कर। लाइक करिहा। और सब्सक्राइब करू कर। सब्सक्राइब करिहा। और फुल दबा के शेयर करू कर। शेयर करू। हाँ, तो संगवारी हो। बात करी लो, खुशी के साथ रहे। और ये दीदी, दीदी कुछ बोलही। सामने आ तो कनवा ना। एती, एती, हाँ। पहली तो मोर भाई के बर्थडे नहीं मनात रहे, छोटे रही, पहली तो पढ़त रही त चॉकलेट, तिखुर, कछु कहीं इसने बना के अपन मन ला बनवा देत रहे। जब वो बड़े हो गए तब अपन खुद ला रहिस केक और हमन बर्थडे मनात हन। ये सब आप मन के लिए। अभी तक मैं बर्थडे नहीं मनाते, बाकी जब से यूट्यूबर बने हैं तो आपके लिए। सब जो है पूरा कर दिया। जाना थन गोठियाए, तुमने गोठियाए थन गोठियाए तो जाना बढ़िया। तो लाइक सब्सक्राइब दबा देत रहू, अब फुल सपोर्ट करहू भाई, फुल, ठीक है? ए, ओकर में कैसे और रोशनी, रोशनी कुछ बोले नहीं है, एतिया, एतिया। काय बोला थे? चल, बने अच्छा से कुछ। मैं तो बचपन के दिन में नहीं चले। अभी के बोलना, तो बचपन के दिन में कहा था। शादी के तीसरा साल है, तब पहले बर्थडे मनाना। तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करना। हम लोगों का वीडियो पूरा एंड तक देखना। सबके लिए धन्यवाद। आपसे ना दोनों का बर्थडे मनाएंगे, ठीक है? तो चलो मिलते हैं थोड़ा देर में, बस बने रहो आप लोग। तो संगवारी हो, अभी के राउंड 12 बज के संगवारी हो, ठीक है। और जतका जी चल दिस हे मम्मी मन खाना पीना, खा पी के केक सेक ला, और दीदी ला रहिस हे, काय रहिस रे? देखा ना वो दे, दीदी गिफ्ट करके। ओ, काय रहिस वो? सेवई। हाँ, सेवई बना के ला रहिस हे। ते दे रोशनी के गिफ्ट अभी निकालबो। और ये दे दीदी दे हे गिफ्ट, अभी निकालबो आपके सामने में, ठीक है? का है, कैसे है तेरा? ये मेरे को दे। तो देखो संगवारी हो, ओ my God, इतना सारा चॉकलेट, ठीक है। ये देखिए इतना सारा चॉकलेट। और रोशनी, चल तो खोल थोड़ा, खोल ना, चल खोल, अनबॉक्सिंग कर, टिप टिप। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से गिफ्ट रोशनी के तरफ से। ये देखिए गिफ्ट प्यारा सा हम दोनों के साथ, ठीक है, अच्छा सा। तो ठीक है संगवारी हो, 12 तो बजे गे, सारा कुछ आप मन ला बता दे हन। और संझा में जाहूँ, आज तो 8 तारीख के मोर बर्थडे भी है, तो बरतिया भाठा जाना है मोला, काबर वहाँ कार्यक्रम के लिए मुस्कान साहब आप मन ला बता भी रहे हों। तो वीडियो ला इही जगह एंड करबो, काबर मोला एडिटिंग करना पड़ही, वीडियो ला अपलोड करना पड़ही, संझा तो समय नहीं मिले मोला, ठीक है। तो अगर वीडियो आज के अच्छा लगिस होही मोर बर्थडे के, तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दू, लाइक कर दू और फुल दबा के शेयर करो, ठीक है। अब भाई ला पूरा सपोर्ट करो भाई, ठीक है। तो चलो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ, तब तक के लिए हम दोनों को दीजिए इजाजत, bye bye, Tata, C you. Subscribe.